ओरे भी खाली किया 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 Sola que te duco de bobo palo. Hey, sola aquí todo este loco. Ele, sola mo penti con la guarda. sola mo bouro khoti banguru. Oisa tore ai. Sola ammo gaଁ जो चॉइस कलसन ने sola तार ले ड्रेस पे होला आंदली तले कोन हबो तले कोन हबो sola जा पई एते हटो sola तार ए पर्यंत देखा नाही sola गल्ला कोला नेबे आज्ञा नमस्कार ओ गंडी देख दे देखि जा ओ गंडी देखि जा देखिছো হ্যাঁ নাইবে সলা সে কোডাকো ভাউজা পাখরে বই পড়ছি সলা তাকো এমিতি ডাকিলে সে আসিব সলা আম গা ভালু গোড় কইলা পরি সে হল হলিয়র ঝিও তাকো হলেই হলেই ডাকিলে সে আসিব না হউ ডাকিবা দেখো কেমিতি ডাকুছি ডাকিবা হ্যাঁ Petty darling. Chauchi. Sitira. Mo kemiti dekha jauchi? Tikhe dekhilu. Haan. Kathe bhai. हाँ. तमे एगुडा कोन बोलिछो? पाउडर ना पाउसो. सोना. केते जणा पौ नहिलो? सोना जति भलो न लागुची. एटी. हाँ. एगुडा कोन एमिति देखा जाउछे? तमे को बाल काटिछो? माने कोठी चुट्टी काटिछो की? ओइबी. सोना अम्मो का पांडा सलो नहीं. सोना तारिया कटिंग ले करछुला. ए मां की बातरा एजा देखाउछे. छी. अरे कटिंग ले ना कोन जानिछु? कोन? छी क्या बोलछु? हां? ओ मो को. भाई एइडा होची बरमुंडा ऊपर बीच कटिंग. सोना एइडा बरमुंडा तळडा एइडा ऊपर बीच रो ऊपरटा. बुझिलु? कोन कुकुर नाकड़ के मोड़ी मोड़ी हेला रे देखा जाउछी. हां जदी भलो न लागुनी तो मारी सबु आरे दमु. आरे देबी. हां मते बारे शरण मारिबो. जिलो शरण कोन नाही शरण कोन बा बुझिलो तू 4 दिन पे आसीछु तोते एक शरण पई जाउछु सला हम गाँ रे हम साई रे आज हम घर आगे रहउछि आ मते किछि लागुई नै बुझिलो अगर सेठ हाथ मारिबा स्टार्ट करे तापरे आगको केते मारी बोलो हाथ मारिबी. बोलो सला आउ तेरा पचासी देखो ना हां मते बारे शरण मारिबो. जिलो पुणी थर शरम गलो एते सब करा देखु जे दिली शरम नउछि ना हां सला आके तेरा लोडा लो आके किए हेले सब देखिबा आके किए बम करियनी सला से भोन चरु आइछि टिकड़ काटिनी सा देखिया भाई देखियो नि हो जल्दी शरम मारुछि लाइट तक ऑफ कर दो न ई मां मारिबी. करे अब मारिबी. सोला एपे बहु के बेसी
चौका फाड़ देला हेटी हां अंधार राती थरुची छाती इस तमे कोठी मु एठी आसो हां आसो अरे आसो ना यो बोपालो छोरा कोन लागुची बे हेटी हां केमिति लागुची समसले लागुची ना काटुची का काटुची ना सलो सलो लागुची मोर परा सजला लागे गलगला लागे कुंडे होउची कुंडे हो सेमते लागुची किलो कोन लागुची छोरा ओइ थकी जाय छोरा हम साइड आलो नले ओइ थकी हेटी एमते बाडे छाती कोडा होउचो दुर्बल को कोडा पेल्ली होउचो आइलो सही होउनी कि रोई भी होउनी लो तू मो हाथ मारिला बेलठु ना मुते जेमिति लागुची मोठी 11 के दिलो तारा लागे किलो चारे मला भेंडिया पिला नाही कोण पळवतो मग आसीचो मारे गप ना आसो आसो अरे आसो ना हां हां कोण ना जम्मा हबनी हबनी किलो काली डुमरा मते सन्नी पात जर कोरे देखुछु चलो हिची हां पण तू पेल्ली होउचो सेति पे देखुची आइलो सला आम गारे की ऑफर आबो जे सला मु 4 दिन होला किछि खाइ नै देखुछु मु केमिति दुर्बल रो पेल्ली होजी ए तमर तो सब चर्बी लागला बिया देखा लाउची एठी किछि सुनिबिनी आइचो माने दबो नाले फुल दब रे नामा दबो लो अब किछि कोइ मुनि लो एठी हां लागुची समय लागुछि कोइ नि करा आसो हां आसो ना सला जम्मा हबनी सला तू मते एठी तमे जदी मोर मान कथा ना बुझिबो मु से संक्रांति महाती पाखको कळेली सिए जो बिकुलिया हेई अछि सला सला तू बिके जी ए सला नालो उडा बिके जा ना जम्मा हबनी हबनी रबा सला मो मेसेनी मु चलेबी सला मु थाउ थाउ आउ के काई चलेबो बा मला तम बसिनी तमे चळिबो चळिबो कथा कि चळौ ना एडी चलेबी तू माथो हे चळे मते कापुडी काका पेंटे ए पेंटे सला नालो बुडा कोट थिला लो सला एका एका पडे आसी ना एडी से पुरा ढोलले मदपी एबी तोरा कसरा करिनो मोर तो अवस्था पूरा ढिल्ला करि दबो ना जम्मा हबो सला आजि देवी ताकू हानि हेडी रा क्या देखे सेई जो भाव देला बोलली आको पाखे में बैठा ढाकी में क्या आसीबी आसी हां हां बाय पेंटी काना आउ थरे आसीबो बाय आउ थरे बाघ भालु आमे हेबा बाय बाय निशान
ଶଳା ସେ ଗଙ୍ଗା ମୁଁ କହିଥିଲି ଓଲ୍ଡ ମଙ୍ଗା ଆଣିବ ବୋଲି ସିଏ ମତେ ରୟଲ ଷ୍ଟ୍ରକ୍ ଧରେଇଦେଲା। ଶଳା ଏମିତି ନିଶା ନିଶାରେ ଶଳା ମୋ ପେଣ୍ଟର ପାଟି ଶୁଣି ମୋ ସାମାନରେ କରେଣ୍ଟ ମାରିଲାଣି। ଆଉ ଶଳା ସମ୍ଭାଳି ହଉନି। ଏଥର ଶଳା ଘାଣ୍ଟି କୁଆଡେ ଗଲା ମୋ ପେଣ୍ଟି। ଭାଇନା ପେଣ୍ଟି ଦେଖିছে କୁଆଡେ ନାଇଁ ପେଣ୍ଟି ମାଉସୀ ପେଣ୍ଟି ଦେଖିଛ ଡଙ୍ଗୁରୁ ନେଇଯାଇଛି ନାଇଁ ମୁଁ ଇଆଡେ ଖୋଜି କୁଆଡେ ଗଲା। ଭାଇନା ପେଣ୍ଟି ଦେଖିଛ ଭାଇନା ପେଣ୍ଟି ଦେଖିଛ କୁଆଡେ ମୁଁ ଦେଖି ଗୋଡ଼ ତମର କିଛି କହିବ କିଛି କହୁନନ୍ତି ନାଳୁଆ ଯାକ ସବୁ କହିବାର ଲାଗୁଛି। ମଣିଷ ମୁଡରେ ଥିଲେ ଯାଇରେ ଏମିତି କରିବାକୁ ପଡୁଛି। ମୋ ମାଇକିନା ଆଗେ ତ ଆଗା ହାମ୍ବୁଡେଇକି ଅଛି ମତେ ଆଉ କଷ୍ଟ ପଡିବାକୁ ପଡିବନି। ଏଥର ଶଳା କାନ୍ଦିବି। ମୋ ସଡୁ ଭାଇ ଅଛନ୍ତି ନାହାନ୍ତି ଶଳା ମୋ ଓଟରୁ ପୁଳେ କାମୁଡି ଛିଡେଇ ଦେଲାನೆ। ଏଇଟା ତ ମୋ ପେଣ୍ଠିର ଓଠର ନୁହଁ ଶଳା ମୋ ପେଣ୍ଠିର ଓଠ ମହୁଆ ମହୁଆ ବାସନା ହବା କଥା। ଏଇଟା ଶଳା ଗୋଉର ଖାଇଦେଇ ପଳେଇଛି ଶଳା ଗୋଆ ଗୋଆ ବାସନା ଶଳା କାଠିଆ ଅଣ୍ଡରା ପିଲା ଶଳା ଶଳା ତୁ ଏମିତି ବିକଳିଆ ହୋଇକି ଥିଲୁ। ଶଳା ମୋ ଓଠରୁ ପୁଳେ କାମୁଡି ତ ଛିଡେଇ ଦେଲୁ। ଶଳା ଶଳା ଯୋଉ କଡ କଡରୁ ଆଣିଛୁ ସେଇଟା କଣ ଧୂପ କାଠି ଦେଇ ରଖୁଛୁ ନା ପୁଅ। ଶଳା ମୁଁ 15 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶଳା ଆଉ ଝାଡା ବସି ପାରିବିନି ବେ। ମୁଁ ତ ସେଇଆ ଭାବୁଛି ଆଉ ହଁ ବେ ଶଳା ବଢି ନରମ ନରମ ଲାଗିବା କଥା। ଏଇଟା ଶଳା କାଠୁଆ କାଠୁଆ କଣ ଲାଗୁଛି। ଶଳା କି ଦୁର୍ଗନ୍ଧ। ଧନ ତମେ ପାଣି ଦଉଛ ଧନ ତମେ ଟିପି ଖୋଲି ଦଉଛ। ଏଥର ସମାନ ଗ୍ୟାସ ଧନ ଧମ ଧନ ଧମ ଧନ ଧମ ଯିବ। ମୁଁ ନାଦ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ଖାଲି ନାଦିବି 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 ହରି ହରି ଫିଟି ଗଲା ଭାଇ ନା ନା ହିରୋଟା ଭାବିକିରି ଲୋକ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟରେ ଚଳିଗଲି ବାବା।
ଯାହା ସବୁ ଘଟିଛି ଅଜଣାନ୍ତରେ ଘଟି ଯାଏ। ମୁଁ ଯାହା ଦେଖିପାରୁଛି ଇଏ ସମଲିଙ୍ଗୀ ଯୌନ ସମ୍ପର୍କ ଚଳିବ ଚଳିବ। ହଇଓ ଘଟି ବାଜୁଛି ବାବାର। ନା ତଳିକି ଦିଆ ତ ବଳିବ। ଏ ଶଳା ଯାହା ମୋର କରିଛି ଶଳା କଣ କହିବି ଲୋ ମଉସା। ଶଳା ଜାଗା ଅଜାଗା କିଛି ମାନି ଜାଣିବେ। ଶଳା ମୋର ମଳ କଣ୍ଟକ ବାହାରି ଯିବ। ଆହୁରି କହୁଛ ଚଳିବ। ବାହାରିବନି ମଧ୍ୟ 10 ମାସ 10 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଏକ ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ପୈदा କରିବ। ବାବା ମରିଯିବି ବାବା। ପୁରୁଷ ମାନେ ଯଦି ଛୁଆ ଜନ୍ମ କରିବେ ଶଳା ଏ ନାରୀ ମାନେ ଏଠି କରିବେ କଣ ବାବା? ସେ ଠିକ କହିଛି ବାବା। ତା ଛୁଆର ବାପା ମୁଁ ହେଇପାରିବି। ମତେ ରକ୍ଷା କର ବାବା। ମତେ ରକ୍ଷା କର। ବାବା କଥା କଥା রে কেন अन्य কেন রে কিসালা कौन ना आउट रे बा ବାବାଙ୍କର ବିଶ୍ୱରୂପ ମଉସା। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱର ମାନେ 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 କିନ୍ତୁ ପରନ୍ତୁ ଚଳିଲ ମଉସା। ଏ ନାକ ସାପ ରେ କଣ ମଉସା? ନାକ ସାପ ଆଉ ଗୋଟେ କଣ ଜାଣିଛୁ? ଆଉ ଗୋଟେ କିସ କିସ କହିବି କିସ ଶଳା ଶଳା ଗୋଟେ କଇଁଚ ପରି ଏ ନରେ ଏରା କଇଁଚ ବିଲ ନାହିଁ ମଉସାଲୋ ତାଙ୍କର ବାଡ଼ ପାଟରେ ବିଲ ଅଛି। ବାବାର ସେଠି ଯାଇଥିଲା ଯେ ସେଠି ବିଜୁଳି ଘଡଘଡି ମାର ଦେଇଥିଲା ସୁକୁଡି ଯାଇ ଯା ହଁ ହେଲେ ମଉସା ହଉ ଶଳା ଶଳା ନଡ଼ିଆ ଗଛ ତାଳ ଗଛ ମାରିବା ବଦଳରେ ବାବାର ବାବା ପିନ୍ଧି ନଥିଲା ପିନ୍ଧି ପୁଣି ଏଟା ଦେଖିଦେଲୁ ହଁ ମତେ ସ୍ମରଣ କର। ମଉସାଲୋ ଏ ମଉସା କିସଲ ଖାଲି କଣ କଣ ହଉଛୁ? ଏଠି କଣ ଆଣିଲୁ? ଆୟ ଆୟ ଶୁଣୁ ତୁ ଟିକେ ଦର୍ଶନ କରେ। ନାଇଁ ନାଇଁ ଡରିନି କାଁ ହେଲା କଣ ଯଦି ଡରିବୁ ଛାତିରେ ତୁ ମୋ ପାଖରେ ତ ହେଲା ଶଳା ବାବା ନୋଟରେ ଚଢୁଥିଲ ମଉସା ଡରୁନି? बाबा ने हराता है ଦେଖିଲୁ ଦେଖିଲି ଦିଟା ଏମିତି ସାଇଡର ଗୋଟେ ନଅରୁ ହତ ଡରେଲୁନି? ଏଇଟା ପାଚିବନି କେଣ ମୁଁ ତ ହଲେଇଲେ ଶଳା ସେରା ସେରା ରବର ଫଟୁଟା ଦେ ମଉସା ଓଲୋ ଆଉ କେବେ ଦେଖୁ? ନାଇଁ ବାପା ନମସ୍କାର ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ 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 ଶିବ ହରି ଓମ୍।
ତୁମେ ମୋ ଚାରି ପାର୍ଶ୍ୱରେ ଗୋପୀଙ୍କ ପରି ନାଦିଆ କରିବ। ଆଦିଆ କରିବା ପରେ ହଉ। ହଉ ଚାଲ ବାପା ଆଉ ତେ ନାଦି ହେଲ ମୁଁ ପାଖକୁ ଯିବିନି ନାତେ ହରିଓ ତୁ କଣ ଅନୁଭବ ମହାନ୍ତିର କୁଆଡ଼େ ରହିଲୁ? ନାଇଁ ରେ ହଁ ମୁଁ ପପୁ ପମ୍ ପମ୍ मौसा तू किसो कहेंद्र जा जा आजो तू टिके रहो ना मोर अरे शला मो घर तू मते कहू जा तो घर साइड रख एडी शला आज मत पीरे आइछि बोलो घांटीवा को इच्छा करू एले मो पेंटी गला कुआरे पेंटी पेंटी अरे जो कोई क्या बारी पसा रोज रोज खाना मत बड़ बड़ के खेलता बारी बना काहे में घर रोटी छंदा में रोटी का कर सकते बुझलो पेंटी आज फोन मूड रे अछि खाली घांटीवा को इच्छा करू हां हां ए जे निसटा उतरिनी बुढ़िया काले बासना तेल सब बुढ़ा ढाळ बड़ पानी नथिबो ता देर तारे एते गलु अने ना निसटा उतरिनी जदी खट ऊपर टांको दिटा टेकी देई जाबो सोई पड़िबो सोया छडा ता और किछि काम रे ही नाही हेलो मु मद पिए के गद तोर कोन गला तोर जत्ते बेले जहा दरकार मु कोन दौर हां दउच सब आनी की दउच हेले जोटा दबा कथा तो सेईटा दउन देबी एथर मु हमर घर आगे ढुकार घर अछि ढुकार मु आनतिले गोटे टैबलेट घंटा किया एडा खाइ देबी खीर पी देबी सत्य न लाले ओड मंग गंगा देथला से डाल तापर देखू फूलो काटी एले कौन हबल तू तो शेषड़ा काठिया आउ शेषड़ा नादव मजारे कथा रेखा पढ़ आईदी ओ तने मते पूरी संदेह कलो ना मते तुमे संदेह करूछ ना तुमरे लोक छडा आउ का कोनेनी ए कान लोका लोका ला तुम सरग सुता मो गजमुकुता खाली छन्या दागा होती तुम आरिसा पिठा तो छाड़ी में फटा बताया ओ गजमुकुता तो काम ना तू जदी कांदू ना मो छात ना मो दिलटा पूरा